हम माफी चाहै छी। हिंदी हिंदी चर्चा के लिए पहुंचे लगे, लास्ट लास्ट में फिर हिंदी हो गेलै। तऽ चूँकि ओकरे रोजी रोटी छै, वएह से कमाइ छियै, खाइ छियै, तऽ ओकरो सही के दै पड़ै छै। और बहुत सम्मानित मंच, बहुत सम्मानित दर्शक दीर्घा, एकरा बीच में कुछ बोले के अवसर मिलल छै। ये लिए सबसे पहले आयोजन समिति जे आयोजक छथिन हुनका धन्यवाद, संयोजक के धन्यवाद और किशोर जायसवाल जी के विशेष धन्यवाद, जिन्हें हुनी स्पेशली फोन करी के इतना में सुन हाँ बहुत दिन खाली देख नामे सुनने छी हम, तो आज थोड़ा सा उनको सुनावे के अवसर मिलते। हो की छै कि लिखे पढ़े के क्षेत्र में प्रशंसक के बड़ा योगदान, लिखला के बाद पढ़ला के बाद बीचो में एगो जे बड़ा रोल होइ छै ने, ओ प्रशंसक के होइ छै, उ जँ वएह छै ऊर्जा। और सबसे बड़ा बात कि हमरा यहाँ पे कभी अमित रंजन सर ने बड़ा 2-3 बार करके गाँव में बड़ा लोग बड़ा लोग बड़ा लोग, हमरो यहाँ पे बड़ा लोग कार्ड में अमित रंजन सर के नाम रहे, एक बार वो लोग के लिए हम लिए कि इन्हीं से काम कर रखी, इन्हीं से अंगिका के लिए जे इन्हीं करके हम हल्का फुल्का काम कर लिए, वो हल्का फुल्का काम नहीं से हमारा से लिए वरदान है कि जिला स्तर पर सरकारी स्तर पर अंगिका के उतना प्यार से उतना सम्मान से उतना स्वीकार्यता मिलल, मतलब हमरा लगे छै कि दिल गदगद वो आभार व्यक्त करे ली उस समय दे ली हम यहाँ आयल रहिए। एक बार बहुत बहुत दिल से आभार। यही ना सर, जहाँ भी जाइए अपने 3 साल के लिए यहाँ से जहाँ भी जाइए वहाँ से कला संस्कृति समाज भाषा सब के लिए आप अपने काम करिए, अपने सबके दिल में राज करबे। अरे होइ छै कुछ लोग होइ छै कि रील के कलाकार होइ छै, कुछ लोग होइ छै नायक महानायक रील के लिए होइ छै, अपने से जेन्युइन कलाकार छियै जे जमीन से जुड़ल काम के उजागर करै छियै एकदम वाकई। जहाँ पर कि सम्मान के जकरा हक जकरा जहाँ मिले चाहिए वहाँ अपना पद और अपना प्रतिष्ठा के ध्यान में रखते हुए अपना क्षमता के ध्यान में रखते हुए अपने जे यहाँ के लिए उपकार कर लिए हम सदैव ऋणी रहबे। अभी युवा पीढ़ी हमरा से के अभी सुधीर बाबू ने बार बार बच्चा बुजुर्ग कहे, आइ थोड़ा सा हमरा कभी एगो कंफ्यूजन हो जाइ छै, हमरो उम्र एना अवस्था में छै कि मैं हमरा बच्चे रहिए ने बूढ़ दौर ही छै कि हमें सर से जे भी नोटिफिकेशन निकाले छै 29 साल तक युवा कहलाबै छै और हमरो गलती 2-4 साल बढ़ी गेलो छै, हमें युवा में नहीं जावा पारै छै और बूढ़ा में तो अभी कोई कहे नहीं पाए, दाढ़ी उड़ी हल्का फल्का पके लगलो छै, लेकिन वो उम्र के नहीं छै दाढ़ी। वो दशरथ जी ने जे दाढ़ी देखी कर राजपाट त्यागी रहे पकल का, हमरा ठीक तो आज से 10 साल पहले हल्का हल्का पकल रहे, तखनी राजपाट शुरू नहीं हो रहे, हमें खींच त्याग दे कुल मिला के यहाँ। और बड़ा लोग सर ने वहाँ से करे कि बहुत कम समय मधुसूदन बाबू सब पूछलक ले कि अध्यक्षता से पहले बच्चा बोलवा लिए कि अपना बोलवे, तो सर के रहे चूंकि सर ने जब तैयारी करने हम जानै छी जब तैयारी पूरा रहे छै ने अंदर में हिलोड़ा मारे छै, तो बीच बीच में सर के लगले कि कहीं कोई पढ़ी लिखी सब ने पूरा सूचना देलकै पढ़ी हमरा सब मेहनत जे तो बेकार। सर ने अनुभवी आदमी छै, हम शिक्षक छी, महाशिक्षक सब हमरा से पढ़ाई लिखाई हमरा से गुरुजी, तो कहलकै ठीक छै पहले अपना पाली समय समाप्त कर ओकरा बाद जे एतै धुरंधर छक्का छक्का मारते मारते। तो खैर सर के लिए एक बार 2048 में बहुत धुरंधर स्थिति में सपना वंदे भारत वाला स्थिति में तो अपना पूरा बात रख के सर के विशेषता है जितना बात है वो कम समय का हो उन्हीं कम समय में, लेकिन कहीं सब कुछ कहे साथ हमें आप शुरू करे बहुत समय नहीं लगा कि हम जाने छी, लेकिन हाँ मजा तो इतना हमरा साथ 2-4 मिनट ही रहो तो मजा आए हम कहना हमें तो तुरंत हमरा अंगिका कहीं लाइक करी लो कमेंट करी लो चाहे वो, लेकिन फेसबुक से नहीं जे जे ओरिजिनल माल जे सच में लोग प्रभावित करे छै वह लोग लाइक कमेंट करे छै, बहुत कम फुर्सत छै। एक वाकया जोड़े छी अभी दीदी ने जिक्र कर ली, कोरोना काल में रामायण के एक कोई वीडियो सर्कुलेट हो रहे जेकरा देखी के दीदी के प्रभावित होले कि हमें रामचरितमानस से लिख दी छो अंगिका में, हमें दुर्भावना या अपना अहंकार ने अपने बतावे छै वीडियो रिवाइज देखबे ओकरा में पढ़बे वो सारा अनुवाद हमरो हमरे रहे, वो अंगिका राम वो अंगिका भाषा में वो परशुराम लक्ष्मण राम के संवाद शायद दीदी जान के एकदम धुआं झाड़ वो जे संवाद में वक्तव्य देलो छै। हम बहुत मोटा पेटला पेटला सोची रही है कि वो काम हम करने लिए शौक बस कि हमरो मातृभाषा में अगर हम आराध्य से बात करे केना करते। बहुत सारा अलग अलग वीडियो बहुत है, देश विदेश के लोग जानी रहे छै समझी रहे छै और प्रेरणा से बात बहना घटलित होले कि वो रामचरितमानस लिखे शुरू कर ले। एक अदना रंग बच्चा एक गिलहरी फेंकलो वो पत्थर भी बहुत बड़ा सेतु बनावा पा रहा है, बहुत बड़ा पथ बनावा पा रहा है। एक आभास के लिए हमें मने मन अपना पीठ जरूर हमें थपथपैलिए, ये लेकिन बहुत कुल मिलाकर बात हो गेलै, बहुत अपना बड़ा बड़ा करे।